असल दोस्तो ज़हर ज़िंदगी ड्रामे, बारे जे, जे, ड्रामे जे, जे बारे में तव्हांखे ॿुधाईंदा हलूं जेका ज़हर ज़िंदगी ड्रामे जी अॻिते हाणे जेकियूं बि मतिलबु क़िश्तूं अचणु वारियूं आहिनि ऐं एपिसोड अचण वारा आहिनि उन्हनि जे बारे में तफ़सील तव्हांखे ॾींदासीं इन वीडियो खे थी सघे पूरो ॾिसो ऐं शायदि खुसो बि लोग यूट्यूब चैनल खे बि ज़रूरु सब्सक्राइब कंदा

उमेदु आहे तव्हां आख़िरि ताईं ॾिसंदो तव्हांखे सॼी कहाणी सम्झि में अची वेंदी दोस्तो अॼु इहा ॻाल्हि असां तव्हां सां खणंदासीं ज़हर ज़िंदगी ड्रामे में कमाल ख़ान जेका रइस ग़फ़ार ख़ान जा माण्हू ख़रीद कया पैसनि सां यानी उन्हनि खे अठास अठास ज़मीन जेका चवंदा वरतनि था ज़मीन जो आसरो ॾिनो हुअईं ऐं जेको ख़ान खे पंज सौ एकड़ ॿिन्ही जो आसिरो ॾेई करे मतिलबु ई सॼा माण्हू ख़रीद करे वरिता ऐं ग़फ़ार ख़ान

हिन माण्हू ख़रीद कया आहिनि कमाल ख़ान उन्हनि खे टको बि कोन ॾींदो कंहिंखे बि ज़मीन जो अठास कोन मिलंदो न हैबत खे न वरी सोढल वारनि खे ऐं न ई वरी जेको आहे हाकिम ख़ान ख़ुशि थिए इन खे पंज सौ एकड़ वरी ॾींदो कमाल ख़ान सभिनी खे थेंगो दो, हूँ दो, ए, गड़ी, ठेंगो ॾेखारींदो जॾहिं हू ॿ टे ॾींहं जो मालिक थींदो कमाल ख़ान मतिलबु रिश्तफ़ार खान खां पोइ त पोइ उन्हीअ खे सभिनी खे अंगूठो कढी ठेंगो कढी ॾेखारींदो नंबर वार सभिनी खे हिकु पासे कंदो वेंदो कमाल ख़ान आख़िरी वक़्तु उन्हनि जो बि अचिणो आहे लेकिन सभिनी खे फ़िलहालु कुझु ई ईंदो